कि यहाँ जो उपसरपंच के ऊपर बहुत बड़े आरोप लगे हवे कि यह सरपंच बने के बाद ले ही शासकीय जमीन के प्लॉटिंग काट के बेचत रहिस हे, ओखरे ऊपर आरोप लगे रहिस हे। ये दू ठन जेन मकान बनत हे अउ ये बने हवय पीछू में, ये जमीन ला माने बेच दे हे जबरदस्ती। लड़का उड़का सब सहित पूरा ना दारू वारू पी पा के सब पूरा लड़ाई झगड़ा करे बर, मारे पीटे बर आए रहिस हे। वो तो खुद माने 2 एकड़ जमीन में ला कब्जा करके घर बनाए हे, शासकीय भूमि उहू हे। आरोप ये भी हावे कि जब से उपसरपंच बने हे, तब से गांव में जतका सरकारी जमीन हे, तेन मन ला बेचे के काम करत हे, प्लाटिंग काट काट के कहिके। अभी तो ऐसे तो हमन ला तो गांव से भी ये सब चीज के देहे नहीं होए, न तो बेचे हन, ये सब चीज सरासर जो भी करत हे, सरासर जो भी करत हे, सिर्फ आरोप लगावत हे, एकर जानकारी हमन ला नहीं है। अब मैं भी बेचा हूँ, वो भी बेचा है, रामा भी बेचा है। जो शासकीय भूमि है उसको फिर कैसे आप बेच सकते हैं? आप भी एक सरकारी तंत्र में आते हैं। वो पूरा गांव भर ऐसे बेचा है, पूरा गांव भर छेक छेक के जमीन ला बेचा है, पूरा गांव। ओकर बारे में। तो वो क्या शासकीय जमीन है वो? यहाँ तो पूरा कोंका का जमीन शासकीय है। पूरा कोंका का जमीन शासकीय है, उसमें हम रोके हैं। शासकीय जमीन पर आपने मकान बनाया? हाँ, बनाए। अभी जो है रायपुर ले हमन लगभग 30-40 किलोमीटर दूर तिल्दा ब्लॉक के कोंका ग्राम पंचायत में खड़े हैं। आप बता दन कि यहाँ जो उपसरपंच के ऊपर बहुत बड़े आरोप लगे हवे कि यह सरपंच बने के बाद ले ही शासकीय जमीन के प्लॉटिंग काट के बेचत रहिस हे, ओखरे ऊपर आरोप लगे रहिस हे। तो वही मामला में जो है हमन दोनों पक्ष ला सुने हन, अउ अब आप मन के बात जो है हमन वो सरपंच और ओकर बेटा जो है ओकर करा करात हन। बाकी पूरा घटना में आप मन का राय है ते बताइए कमेंट बॉक्स में। भैया, आप मन के नाम बता दो। मैं रामानंद बंजारे, पिता श्री मूलचंद बंजारे। दीदी, आप मन के नाम बता दो एक बारी। हाँ, आरती गिलहरे। अच्छा, का पूरा घटना है, बताओ थोड़ा मामला विस्तार ले। ये जेन जमीन बर अभी आए हन ना, ये ह मोर पुरखा के मतलब पुश्तैनी जमीन है। नरोत्तम अउ ओकर भाई मन के रहिस हे। तो हमन एमा जब कागजात हमर मन जगह नहीं रहिस हे, तो मैं ह एला न्यायालय से, कानूनगो शाखा से रिकॉर्ड निकाले, तो मोर पिताजी मन के, मतलब मोर दादाजी मन के नाम ह निकलिस हे। तो नाम निकलिस हे तो पता चलिस कि एमा तीन भाई के नाम हावय। तो मैं तीनों ला जानकारी बताएं कि एमा आपो मन के हिस्सा बनही गा, ऐसे कहिके। अब ये मन ह चूंकि आए दिन मोला पैसा दे या जमीन ला बेच, ऐसे तो कितना जमीन आप मन पता चलिस, कितना जमीन एमेर हावे? 3 एकड़ के लगभग जमीन रहिस हे। फिर बताओ। तो ओमन आए दिन जब मोला परेशान करे, तो मैं ओमन ला बंटवारा दे दिया। नाप के, हाँ, बताओ, कौन ला बंटवारा दे? नाप के सबो झन ला, वो खंभा, वो दीवाल जेन दिखत हे, ओकर ओ पार जनता के, अउ ये जेन दीवाल दिखत हे, ये तरफ प्रभु लाल के रहिस हे। अच्छा, ये हाँ, मतलब, हाँ। अउ ये ह मोर हिस्सा में आइस हे। अब मैं ह वो समय काहे मोर समझ नहीं पाए ये टावर वावर कहीं कछु ला। तो मैं जोन भी जमीन ला मोला बोलथे, "एमा तय रहिबे," कहिके मैं अपन राजी खुशी अपन हो गया, जैसे भी हो। ठीक, ओकर बाद का घटना होइस? अब ये मन काहे धीरे धीरे अपन जमीन ला बेच डारिस। अउ मोर जमीन ह माढ़े हवे, बाँचे गा, मैं अपन आराम से, मोला कोई, मोला कहीं आवश्यकता नहीं है। समय में भले अपन थोड़ा बहुत जरूरत के अनुसार से मैं ह बेचहूँ, ऐसे कहिके अपन माने रखे रहे। तो अब ये मन आगू पीछू सबो जमीन ला अपन पूरा बेच डारिस। अब ये मन ह जेन अभी हवय प्रभु लाल, जेन ये कोहका गांव के उपसरपंच हे, अउ वो ह मोरो जमीन के हिस्सा में अभी अब कहिथे कि एमा मोरो हिस्सा हवय, ऐसे कहिके जबरदस्ती मन लड़ाई झगड़ा कर कुरा के, ये दे, ये दू ठन जेन मकान बनत हे अउ ये बने हवय पीछू में, ये जमीन ला माने बेच दे हे जबरदस्ती। मैं ह रोक शोक करे बर आए रहेंव ना, रोके बर, ये तो मोर हिस्सा के जमीन है कहिके। तो अपन पूरा, अपन बहू बेटा, मतलब अपन लड़का उड़का सब सहित पूरा ना दारू वारू पी पा के सब पूरा लड़ाई झगड़ा करे बर, मारे पीटे बर आए रहिस हे। यही सब घटना बातचीत है। अच्छा, ओकर अउ कुछ कब्जा उब्जा गांव में कुछ? वो तो खुद माने 2 एकड़ जमीन में ला कब्जा करके घर बनाए हे, शासकीय भूमि उहू है। ऐसे? हाँ, शासकीय भूमि है। अउ उहू जगह बेचे हवय, अउ ये गांव में अउ बहुत सारा जमीन ला घूम घूम के अभी जब ले उपसरपंच बने हवय, पूरा बेचत हे। तो अभी आप मन सरकार करा का मांग हे? सरकार करा मांग ये हवय कि सबसे पहले तो मोला अपन जान माल के सुरक्षा के ये, काबर कि मोला डर हे रात बिकाल में कहीं भी, काबर कि वो ह आज के तारीख में वो ह ये जान रहे कि मोर ऊपर के जेन दू झन मोर बड़े भाई रहिस, वो खतम हो गए। अब जब ले खतम होए, वो ह आए दिन मोला कोई न कोई तरीका से डरवात, धमकी देत रहिथे, डरवात रहिथे। कभू ऑफिस चल दिस, कभू अउ कहीं। तो है ना, अब अपन जगह में मैं ऐसे कि मैं कोनो ल धरे बगैर आ जा नहीं सकत हूँ। अउ जब भी आहूँ, वो ह अपन लड़का उड़का ला दारू पिला के इहाँ गुंडागर्दी करे बर धर के आ जाथे। अच्छा, गुंडा लेके आथे। अब ओकर लड़का मन दारू मंद मउहा पी के अगर कहीं मोर ऊपर अगर कहीं दताथे, है ना, तो जाहिर सी बात है कि भाई वो ह गुंडे के समान है, है नहीं तो प्रेम से बात करे तो बात अलग होथे। अच्छा, आप मन के हाथ में कागज हो, बताओ का का कैसे क्या ये जमीन के नक्शा है। अब मैं ह कानून केस जो लड़े रहे, मोर पिताजी के, दादाजी के नाम है। का नाम है? नरोत्तम वल्द बुधू सतनामी। ठीक है। अउ मैं ह एमा जो कोर्ट केस वेस जो लड़े हव ना, ओकर आदेश वादेश के कॉपी ला भी रखे हव, इश्तहार प्रकाशन वगैरह भी पूरा हो चुके है, पंचनामा हो चुके है। तहसीलदार ह पटवारी ला आदेश करे रहिसे कि इनका जमीन कहाँ से कहाँ तक कैसे बनता है, एक बार बताओ करके। ये सब अच्छा, के, आप मन के हिस्सा में कितना जमीन आए रहिसे बंटवारा के बाद? मोर बंटवारा के हिस्सा में आए रहिसे 1 एकड़ जमीन। ठीक है, त ओमा वो कितना चपेल दिस आप मन के? अब वो समझ जाइए, कतका कन होही, नापे ला तो लगही, मगर फिर भी अंदाजा 20 डिसमिल जमीन से कम तो नहीं है। और एकर कितना कीमत होही अभी के टाइम में? अभी के समय में अब चूंकि ये नजूल भूमि तब हो, यहाँ तो मैं ये सुनता हूँ ये गांव वाले मन के मुख से कि नजूल भूमि घलो माने एक आध लाख रुपया डिसमिल, 1 लाख से ऊपर माने बेचावत है इसे। तो 25-30 लाख रुपए नुकसान है आप मन के। हाँ, जाहिर सी बात है कि अब भाई चले गए तो अब आदमी दबंगई करके तो बहुत कुछ माने मोर चीज ल माने हड़पे के कोशिश करत हे। यहू कोती आथंव, जब भी आहूँ, वो ह कुछ न कुछ माने उपद्रव करथे। ऐसे। हाँ। दीदी, आप मन ला कैसे मतलब प्रभाव होत हे, आप मन के जीवन में सब जो होत हे, ओकर बाद का सरकार हाँ, मैं सोचे हूँ कि सामने में अपन जमीन के देखे ला आथंव तो आ जाथे दू चार झन। अरे मैं मोर बांटा दे, ऐसे कर, अरे तोला बांटा दे चुके हैं हमन बांटा ऑलरेडी दे चुके और तैं कहाँ बांटा मांगथस? ये सब चर्चा होथे और आके दू चार झन धमकी देथे। मैं डर में भी ए मेर आ नहीं सकत हूँ। और रही सवाल मोर पुरखौती जमीन, मोर बाप 2 डिसमिल दिस मरिस ता, जेमा मैं मंडी लड़ेंव, ओ जमीन ला आरआई पटवारी ह जाके मोला ओमेर सीमांकन करिस कि ये नाम का आपका जमीन है करके। फिर वहाँ दादागिरी मोल करिस, ते ए 5, 15 अमका ढमका, हाँ, नेतागिरी में बनाए हस। मैं बोला, ऐसे कोई नेतागिरी में नहीं देखे जाए वाला। अच्छा, तो आदतन इसने भूमाफिया है का? जैसे आप मन जमीन कब्जा कर दी, शासकीय भूमि कब्जा कर दी, अब वही समझ, ओला आप मन समझू, डाले बर समझू। लिखा पढ़ी रजिस्ट्री वाला जेन हमर जमीन है, उहू जमीन ला वो कब्जा करके रखे हवय। ये जमीन। पटवारी ला धर के हमन सीमांकन कराए बर गे रहेन ना, तब वो ह, मतलब पटवारी जगह भी माने लड़ाई झगड़ा करे बर तैयार व्यार हो गए। बोले रहिसे कि आप फोर्स मांग लो और घेरा लगा दो करके। मैं बोले, हाँ, अपने परिवार रहन दे, बाद देखे जाही अभी बाद में। चाहे थोड़ा से दूसरे भी, मतलब प्रवृत्ति के नहीं है ना वो। लड़ाई झगड़ा प्रवृत्ति हमन के नहीं है, नहीं तो काहे गा, लड़ाई झगड़ा का अगर कहीं करबे तब तो बहुत कुछ हो जाए। वो जमीन मोर है, मैं वेला पट्टा ये दे मोर है, तो तैं जबरन पट्टा बनाएस करके मोर से लड़ाई करे है। ओकर गवाह तिवारी जी। और कौन में कब्जा करे बतात हो आप मन? ओ मोर यही बात ये जमीन अंदर में हावे ना, हमर लगानी जमीन, जहाँ हमर पुश्तैनी घर रहिसे, ओकर आसपास जो हमर बाड़ी रहिसे, वो जमीन आज भी वो कब्जा करके रखे। हमर पास रिकॉर्डेड है, ओकर रजिस्टर, हम स्टाम्प बैनामा सब कुछ पकड़ के रखे हैं। का नाम भैया तोर? मोर नाम भेखराज बंजारे। उप सरपंच के लड़का है? हाँ। जो आरोप लगे है, 1.5 एकड़ जोन जमीन हावे, तेन ला अतिक्रमण करे है उप सरपंच है ऐसे करके। नहीं, वो सब बेबुनियाद है। तहसील ऑफिस में लेटर गे हावे कि 1.5 एकड़ जमीन ला कब्जा करे हे और हाता निर्माण कर दे हे करके। नहीं, ये सब चीज के बारे में अभी हमारे पास कुछ नहीं हो भाई, हाता निर्माण तो के लिए। आप मन 1.5 एकड़ जमीन ला कब्जा करे हो? नहीं हुआ है। नहीं हुआ? नहीं। आरोप ये भी हावे कि जब से उप सरपंच बने हे, तब से गांव में जतका सरकारी जमीन हे, तेन मन ला बेचे के काम करत हे, प्लाटिंग काट काट के कहिके। अभी तो ऐसे तो हमन ला तो गांव से भी ये सब चीज के ये नहीं होए, न तो बेचे हन, ये सब चीज सरासर जो भी करत हे, सरासर जो भी करत हे, सिर्फ आरोप लगावत हे, एकर जानकारी हमन ला नहीं है। आज ग्राम सभा के बैठक रहिस हे, तो का चीज होइस हे एमा ग्राम सभा के बैठक? ये हमर 26 जनवरी के लिए लइका के अपन गणतंत्र दिवस के लिए हमर आज ये बैठक रहिस हे। तो ये आप मन कहा तो कब्जा नहीं है, लेकिन कभू अइसना स्थिति पाए जाथे कब्जा है, तो ओखर बर आप मन का रुख रही? पर कोई रुख ही नहीं है भाई, हम कब्जा हमारे जानते हुए नहीं है, तो हम इसलिए नहीं है। आप मन कोनो कब्जा नहीं करे हो? हाँ, नहीं करे। और अब आप मन के परिवार के नाम में कोनो कब्जा नहीं है? नहीं है। अपन बाद में निराधार करा दो। हाँ। ठीक, और कुछ? ठीक। आरोप ये भी हावे कि जो पूर्वज के जमीन रहिस हावे, आगे में जमीन ला देखे खबर बनाए हो। त आपे के जोन पूर्वज के आदमी है, जेन अभी तुलसी चल दे बसे ला, त वो ह अपन बांटा देत रहिस हे आप मन ला, ओकर बाद में आप मन के बांटा के जमीन ला बेच डारे हा, ओकर बाद में जेन ओकर हिस्सा में रहिस, वो जमीन ला भी आप मन बेचत हव, गुंडागर्दी करवात हव, मारपीट करवात हव ओकर साथ में, इसे बोल के। नहीं, वो तो हमर परिवार के स्तर हे, वो तो जमीन अपन अपन बांटा हिस्सा हो गए हे। नहीं तो जोन ओकर बांटा में आए रहिस, तेन जमीन ला भी आप मन बेचे हो, ऐसे करके नहीं बेचे ना, नहीं मौका देखा जाए ना साहब। मौका देखा जाए उसमें। उसका मौका देखा जाए, जो आदमी आरोप लगाए उसको बुला ले चार के निगाह में, और बस्ती में डोर में फीता में नापे, उसको नाप के दिखाया जाए कि ये रामा की जमीन है या प्रभुलाल का जमीन है। अब बंटवारा रामा भी दिया है और रामा बंटवारा भी लिया है, धन्नालाल लिया है बंटवारा, तीनों बंटवारा में बराबर बराबर हिस्सा है। मेरा 25 झन का इंदिरा आवास से जमीन ला हड़पे गांव का आदमी मन है, मेरे दादा पुरखा के जमीन में, उसके नाम से वो मेरे को अपने परिवार में बेच लिया, अपने जमीन को हिस्सेदार को। अब दूसरा परिवार में इंदिरा आवास के छोड़े के बाद उसको बंटवारा नापा किया गया, तब उसमें हमारा जमीन निकला है, रामा की जमीन नहीं निकला है। सुने? ये जो जमीन, जो 1.5 एकड़ जमीन का मामला सामने आ रहा है, हाँ। आपने घेरा और उप सरपंच बनने के बाद में जो गांव में शासकीय भूमि है, हाँ। उसको प्लाटिंग करके बेचने वाला जो मामला सामने आ रहा है, इसमें कितनी सत्यता है? नहीं, हम अभी सामने में अभी बेचे नहीं है। हम, हाँ, 15-20 साल के पहले की बात, वो समझ आइस ना, अगला आदमी बेचिस हे, तो वो जवाब निकलिस हे जमीन है, तो बोला रामानंद है, बोला बेच के सब ला बंटवारा नामा दिया गया है, वो जमीन ला समझ बेचे है। और मैं भी बेचा हूँ, वो भी बेचा है, रामा भी बेचा है, और धन्नालाल काका के वो जनता काका बेचा है। तो सुने, तीन हिस्सा बंटवारा बेचा है। जो शासकीय भूमि है उसको फिर कैसे आप बेच सकते हैं? आप भी एक सरकारी तंत्र में आते हैं। वो पूरा गांव भर ऐसे बेचा है, पूरा गांव भर छेक छेक के जमीन ला बेचा है, पूरा गांव। ओकर बारे में। अच्छा, जो आप मन के कब्जा वाला जमीन, दोनों सवाल है। हाँ। जो आप मन कब्जा वाला जमीन अपन बता दो, 1.5 एकड़ के बीच में, ओमा भूमि, कुछ मकान उकान नहीं बनाए गए, हाँ। मकान काखर हे, काय हो? मकान, हाँ, हम लोगों का है। मकान बने ना? हमारा वहाँ पर रहन गुजर होता है हमारा। आप लोग का तो कितने एरिया में मकान बना, कितना एरिया में मकान बना आप लोगों का? अब वो दो मकान है, अब वो कितनी एरिया तक होगा, उसको जाने नहीं है। अच्छा, वो 1.5 एकड़ में ही बना है वो ऐसा? जमीन 1.5 एकड़ नहीं है। 1.5 एकड़ नहीं है, मकान जो है उस पे बना है। हाँ। तो उस पे, हाँ। तो वो क्या शासकीय जमीन है वो? यहाँ तो पूरा कोहका का जमीन शासकीय है। पूरा कोहका का जमीन शासकीय है, उसमें हम पूरा, हाँ। शासकीय जमीन पर आपने मकान बनाया? हाँ, बनाए हैं। अच्छा, आप लोग जो लेटर गया उस बारे में क्या बोलना चाहते हो? उस लेटर से वो निराधार है, क्या है, मांग क्या है, बता दीजिए वो। कुछ नहीं है। कुछ नहीं भाई, इसके बारे में हमको जानकारी नहीं है। अरे कुछ नहीं है, सब गाँव भर जगह देख के बनाए हैं उसमें। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है कान्हा राजपूत, आप मन देखत हो सीजी भास्कर। संगी हो, आज हमन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर ले लगभग 40-50 किलोमीटर दूर आए हन। हमन खड़े हन अभी तिल्दा नेवरा क्षेत्र के जो कोहका ग्राम पंचायत, उहाँ। यहाँ पूरा घटना काय हो रहिस हे, आप मन बता देथन संक्षेप में कि शासकीय जो जमीन है, ओला प्लॉट काट करके बेचे जात हवे, अइसना आरोप लगाए गए हे। तो वो जो आरोप हवे, कितना सत्य हवे, कितना असत्य हवे, ओकर पूरा जांच पड़ताल करे हन और दोनों पक्ष के बात ला सुने हन। बाकी पूरा घटना में अपन का राय हे, बताइए कमेंट बॉक्स में।